हां तो ते कैसे ले कहत रे चनिया बजनिया लवांडा हवे हैं एमे कहे का बाबू हला हतो हां तो ते भले वोट ना देबे लेकिन ते काहे बात बोले बड़े रे तोर दिक्कत बा ओसे दिक्कत बा तोरा नहीं के बुझात पहले छपरा जिला के केहू से चिन्हत रहे बाप दादा से ना पूछत रहे इसके कारण बोलत छपरा जिला चिन्हता हैं हां ते के बोलत रे ते बोलत रे हमारा जिला से बोलत नु फाइन बोलत ने खेसाइल के भोजपुरी खातिर हर एक कलाकार खातिर लड़ीला हम एगो दिमाग में बैठा लिए वोट देबे चाहे ना देबे लेकिन आज के बाद खेसाइल के उल्टा शब्द बोललिस त ते हमरा के चिन्हत रहे ते तोर घर कहां पहले बताओ ते छपरा जिला में कौन ठग से बोलत रहे पहले ही बताओ मथवलिया पोखरा से बोल का कहत रे ते अभी हम मथवलिया पोखरा में बताने ठीक बनू आ खेसाइल के चाहने वाला सब हो जाओ या तो जरूर कबे नु हां रे आगे के हम झटका करबार लेबे बोलना ते तो सुन ना पहले ही बताओ कि केकरा के वोट देबे बोल के ओ जे बहिया बा हमरा के बताओ के बहिया बा तोरो से काले हम खेसरिया के ना देम वोट केसरिया के ना वोट देबे तोरा खेसरिया के देबे के पड़े तोरा बोरियारी दिया हो जाई ओ जे ले जाके बूथ पर एगो दिमाग में बैठा लिया ते गाड़ी कम दिए हां हां अरे हम पूछे तनी तोरे में पावर बा खेसरिया आज रास्ता से गुजरी त सोचबे कि तन से फोटो खिंचवा ली सोचबे कि ना सोचबे सुन ये सोचबे कि हम फोटो खिंचवा ली लाणी खिंचवा ली लाड़ खिंचवा ली बोले कैसी केकरा से कैसे बोलत तनी ठीक बनू तोर पता बा कि ना केकरा से बतियावत रहते अभी हम मथवलिया पोखरा बता नहीं अब कल छपरा जिला में पहुंचा तनी तब हमरा से बतियाई है तब तोरा था चली चल राख फोन बोले कैसी